और वही द्वापर के समय में दरभंगा जिला का रहे वाला जगदीश यादव, पत्नी का नाम रूका देवी, दुइये लड़का हुआ, एक लड़का एक लड़की। लड़किया का नाम बतावल गई कमला और लड़का का नाम बतावल गई काशी। जगदीश यादव बड़ा गरीब रहलन, काम धंधा बिजनेस कोनो ना, एक के काम जगदीश यादव का रहल गाय चरावा, दूध दुहा, वही दूधे ले अपन परिवार जियावो। भगवान का भक्ति में लीन जगदीश यादव बनवा में रह तब्बो भक्ति करो, घरे रह तब्बो भक्ति करो। ए बाबू, लोग कहेलन कि भक्ति करे वाला के मुक्ति अवश्य मिलेला, भक्ति करे वाला के घर में सुख शांति अवश्य बन रहेला। कुछ लोग कहेलन के जानत बा, के देखले बा, हम कहिला देखले तो कोई अपने दादा के ना हो, माई बतावे ले कि है तुहार बाबूजी हो, उनके हम आप बाबूजी बाबूजी कहिला। यह सम्मान भरा पुरस्कार 50 रुपया देकर के सम्मान है। और कोनो दुल्हन कहले रहल, अरे सैया लइका नियन सूती जा ले कोरा में, अरे सैया लइका नियन सूती जा ले कोरा में, जिया के यजोरा में, जिया के यजोरा में। लेकिन भाव लिखलन कवि, भक्ति में कितना शक्ति बा, भाव का लिखलन भाव, अरे श्रद्धा भक्ति भाव दिल में जे जगावेला, लोग गुड़ी गावेला, लोग गुड़ी गावेला। अरे त्रेता में रहले जवन राम रघुरैया, त्रेता में रहले जवन राम रघुरैया, द्वापर में बनले मुरली वाला कन्हैया, द्वापर में बनले मुरली वाला कन्हैया। अरे ग्वाली बाल ब्रज के लोगवा पीछे धावेले, लोग गुड़ी गावेले। बताया जाता है त्रेता का राम द्वापर में कन्हैया बन गईलन, का रहल करम में रहल। त्रेता में राम बन के अइला, दुष्टन का संहार कइलन, हनुमान जैसन भगवान राम के मित्र मिल गईलन, हनुमान जैसन भक्त मिल गईलन। राम ना चले हनुमान के बिना, चले ना श्री राम हनुमान के बिना, दोनों जानी के एक दूसरे के बिना चलल बड़ा मुश्किल रहे। लेकिन वही त्रेता में के रहल काशीदास जेकर घरवा बिहार में, मरी गईले माई बाबू जिंदगी रंधारी में, मरी गईले माई बाबू जिंदगी रंधारी में। अरे जेकर केहू नहीं दाता दुलरावेले, लोग
के मर गईले की बाद अकेल हो गईलन। अब काशी यादव के देखे वाला केहू नहीं खे। बहनिया बा, बहनिया के जिम्मेदारी काशी यादव के ऊपर है। दुनिया कैसन कवन भाई होई जौने का जिम्मेदारी माई बाबू उठावो तड़न तो उठौते बाड़न, लेकिन बहन सयान हो गई तो भाई समझदार हो तो बहन का जिम्मेदारी भाई उठा लेला। जगदीश यादव का पत्नी रूका देवी दोनों जानी दुनिया के छोड़ के चल गईलन। काशी यादव अकेले हुआ घरवा में बहनिया कमला हो। गाय चरावत हुआ जवन बाबू कैल उहे काम बेटा करे लगलन। दूध निकालत हुवन उहे दूध एने ओने देत हुवन, वही दूधे की सहारे अपन दिन बितावत हुवन। एक दिनमा कमला रोवे लगल, माई बाबू छोड़ के मर गईलन, हमार जिम्मेदारी तो है देखे गईलन। ई कैसन जिम्मेदारी है, कैसन भाई बहन का रिश्ता है। सवेरे के गाय लेके जा तड़, दिनवा भर गाय चराव तड़, एक बार नहीं खा पूछत कि बहनिया घरवा में कैसे रहतिया। भैया तू तो गाय लेके चल जाला, लेकिन गौवा का लोग आवेला तो हमें ताना मार के जाला। चार बात लोग कहेलन बर्दाश्त ना होला। कमला झरझर झरझर रोवे लगल। काशी यादव आग के आंसू पोछा तड़न, रे पगली लोग कहेला कि बनला का सार बहनोई, जगतिया में कोई न अपना। मोहन का लचरल बा, माई बाबू मर गई दुनिया जेवन कहत बा कहेदा। समय हमहन का नीक हो जाई, दुनिया कहल बंद कर दिहन। समझा करके काशी यादव पुनः गाय ले करके वही जंगलवा में चल दिहला। ये हवर कमला घरवा में बैठल बा, के भाव बदल गई। मेहरारू के बड़ी गरम होत रहल। मेहरारू मर्दे से कह दिया, सुनी आइल गरमिया के दीनिए बाबू दीनिए, सोना बेनिया डोलाई आइल गरमिया के। भावे लगली साथिए भैया, साथिए भैया, जिंदगी अनहारी में। जिंदगी अनहारी में छोटू सिंह चौहान पुनः यह दूसरे बार का पुरस्कार हमारे भाई की ओर से हम भैया के बोलगी करमानी पूरा चौहान कैया चलावे बाबा दीनवा बितावे ले। भोजन करे के खाली धरावा परियावे ले। दिन बिगड़ी गईली बातिए भैया, बातिए भैया, जिंदगी अनहारी में एक दिन बिगड़ी गईली। काशी यादव सवेरे का गई, पूरा दिन बीतल हो, पूरा रात बीतल हो। कमला बैठ करके घरवा में रोवत बा। रोज गौवा का लोग आ करके ये कहत रहल, अरे कमला तोर भाई बौरा आज दिन तो के देखत बा, बिहान तो के छोड़ के कहियो भाग जाई। लागता कि हमार भैया हमके कहीं छोड़ के चले गई। जिम्मेवारी हमार रहल
जिम्मेवारी से डेरा गई हमार भाई। बैठ के कमला इंतजार करत बा, रात बा, रोवत बा, घरवा का दिया डरने नहीं जरौला हा। कोई आ जाई, कोई कुछ कही कुछ बोली। गौआ में बिहान 4 जगह बात फैली। छिप करके वही मड़ैया में कमला एगो कोने बैठल बा आ रोवतिया। वही मरल माई बाबू के याद करत बा। तू लोगन के हमार जिम्मेदारी ना उठावे के रहल तब पैदा लोग काहे कइला। तू लोग मर गइला, अपन जिम्मेदारी ऐसा नालायक भाई के दे करके जवन भाई पूरा जिंदगी गाय के पीछे बुझात बा बिता दई। जवन भाई सुबह का गईल, साँझ हो गई, रात हो गई, ना आई। लागता कि हमरे जिंदगी का पार लगावे वाला कोई नहीं खे। ये सोच करके कमला रोवत बा। ए बाबू पूरी रात जगल है, सवेरवा जब 4 बजल है, अखिया मुनाइल बैठले कमला सूत गई। काशी यादव वापसी गईले हम जंगलवा से घरे, और जब वापसी कैला हम कान्ही पर लाठी है से आवाज लगौला, अरे कमला। एक बार बोलल हुन, 2 बार बोलल हुन। कमला उठ करके घरवा में से बहरे गई, और जब बहरवा गई काशी यादव के देखला, दौड़ के अकवरिया में भर के रोवे लगल। काशी यादव पूछत हुन कैसा रोवत अड़ू, का भई कोई कुछ कहलस का? कमला रोवत या ना भैया कोई कुछ कहलस ना। रोवाई तो ये खातिर आवत बाकी पैदा करके माई बाबू मर गईलन, तोहरे ऊपर हमार जिम्मेदारी दे के गईलन, लेकिन तू बड़ा बढ़िया जिम्मेदारी निभावत अड़। दिन बीत गई, रात बीत गई, एको बार बहन के बारे में ना सोचल कि घरवा में जवान बहन बा। काशी यादव कमला के समझावत हुआ, अरे पगली मजबूरी में फंस गईली, ना अली तक का हो गई। रो रहल बा कमला। काशी यादव के ढकेला जा उहे जंगल में तुहार घर दुआर बानो, जा करके जंगल में रात दिन बितावा। इतना समझदार हो गई बानी, अब तुहरी सहारे हमार जिंदगी ना बीती। खाना चाहिए, कैसन खाना हो। रातों चूल के आगी बुतल रहल, चूल के आगी इतनो पहर बुतल बे, चूल के आगी कई दिन बुतल रही, जब तक तुहर आदत ना सुधर जाई। इहे चाल रही भैया। एक दिनवा जंगलवा में तुहके शेर सियार बिलार मार के खा जाइहन, हम न जानब, न तकलीफ होई, न रोवे जाई। काशी यादव के बहनिया के बतिया लाग गई ले बाबू। कन्हिया पर लौर धैला, जैसे आई लला वैसे चल गईला। चल ठीक बा, जाता नहीं, मत रो। इतना हम पापी बाड़ी तो हम अपना के तो से अलग कर लेता नहीं। गुस्सा में काशी यादव पुनः जंगल का रास्ता पकड़ के जंगल की ओर चलल हुवन, और जब चलल हुवन तो गीत लगल। हमरे बेचन गुरुजी अपने जवानी में गौलन तमाम गीत बतौला। राम केवल यादव जी, रामदेव गुरुजी गौलन, बुल्लू गुरुजी गौलन, बेचन गुरुजी गौलन। ई लोगन का जैसे नाम अमर बा, कुछ गीत भी अमर बा, जौने गीत के कलाकार कबो गई हन पुरान ना हुई। हमरे बेचन गुरुजी का गावे, तो सुनवैया के यहाँ तो खूब न मुँह न चलस, गवैया के यहाँ तो अरे खूब न चला है। वो लोग गावे लगा, अरे सासु मारा तनवा, अरे सासु मारा तनवा, नदिया मरुए तना तना, आई हो मरुए
यादव से कहत बाकी सुना तुमसे तो बढ़िया दुश्मन बड़ो सो भले बोलिए बोले आवत बड़ा कुल लेकिन दिनवा भर में 2 चक्कर दुअरवा पे आ जात हम कथुआ का भाई हो कैसन भाई डांट करके कमला कह रहल बा काशी यादव के का अरे भाई नहीं बात तू तो अरे भाई नहीं बात तू तो ये बात दुश्मनवा वही बनवा पीछे अरे वही बनवा पीछे तेरा बा मरी है कहियो चनवा वही बनवा पीछे खैले न खाना काशी चलले कोहाई काशी चलले कोहाई जंगल में कैले तबले शुरू भई लड़ाई कब्बो परिवार से झगड़ा करके घर से जे भी गईल हुई नुकसान अवश्य भइल हुई काशी यादव जाए का जंगलवा में तो गईलन लेकिन काशी यादव के बिल्कुल सम्मुख एक बहुत बड़ा शेर मुंह बाक खड़ा है घुर्रा रहल बा काशी यादव एक बार पीछे तकला अगल बगल तकला और जब सामने तकला बहुत बड़ा शेर सोचे लगला हाँ चेहरा पर मुस्कान अरे इतना दिन ही जंगलवे में बितौली आज लेगो बिलरियो ना लौकल लेकिन बहिनिया हमें कह का दिलस इतना बड़ा है शेर हमारे सामने काशी यादव कगरिया के जाइल चाहत हुन लेकिन वह शेर चला है घुर्रा करके दहाड़ किया है शेर फेकलन काशी यादव गमछिया और लठिया पकड़लन है शेर के शेर और काशी यादव ही जंगल में लड़े लगलन लड़ते लड़ते काशी यादव थक गईलन शेर भी हाफत बा काशी यादव एक बार बहिनिया के पुनः याद कैलन हा और अपन जोर आजमाइश कैलन पकड़लन शेर का जबड़ा और शेर के जबड़ा से फरलन हा घुमाए के फेंकलन हा अपने से कुछ दूरी पर जाके शेर गिरल सिहरल शरीर हा काशी यादव का भुइयामा सुतल हुन हल्का हल्का सांस चल रहल बा सांस ले रहल हुन घूम के ताकत हुन शेर भी गिरल हा बहिनिया हवर सोचत बे कि हम कितना पागल है माई बाबू कहले रहलन कि तुहन भाई बहन एक दूसरे का सहारा बन करके जीवन बिता ली हा अच्छा भैया का हमरे अलावा के बा गुस्सा में चल गईलन पुनः खाना कमला बनावत बा रोटी चोखा ले करके वही जंगलवा का रास्ता पकड़ आ चल देला 2 दिन हो गई बा ना खईहन कमजोर आ जइहन गईल बा जंगलवा में कमला और जब जंगलवा में गईल तक कमला देखत का बिरहा के आखिरी गीत है खनवा लेकर के चलल बिया जंगलवा में और जब खनवा लेकर के जंगलवा में चलल है तो देखत का बा झंखे बहिनिया अपने मनवा मोर पीरनवा कइले मोर पीरनवा हो कइले बनी में भुखाई हुई है
भैया गिरल हुन, हल्की हल्की सांस चल रहल बा। हाथ कथरिया वाला जवन उ भोजन रहल, छूटल हाथ से भोजन भुइया गिर गई। थरियावा का खनक कान तक गई। काशी यादव अखिया खोल के तकला, देखत हो कि कमला खड़ी है, उठ के बैठल चाहत हुन, ले आंख बंद करके कमला वही अग्नि देव का आवाहन कैला है। अग्नि देव अगर हमरे में तनको सत्य होखे, हमार माई बाबू अगर सत्यवान रहल होखम, हम सत्यवान है, हम सती है, तो हमार विनती स्वीकार करो, अब बे इसी वक्त प्रकट होखा। ओ कमला का बतिया सुन करके अग्नि देव प्रकट हो गई। और जब अग्नि देव प्रकट भइला तो कमला कैला का, जागल कोई रागी प्रगति चला के अग्निया हो। और सम्मान भरा पुरस्कार हमारे भाई की ओर से यादव दौड़ के गई। हम बहनिया के पकड़ल चाहत हुन, कमला 2 कदम और पीछे हट गई। हाथ जोड़ला ना, हमके जिए के कोनो अधिकार नहीं खे। देखते देखते कमला आग में जल रहल बा। भाई के वरदान कमला दिहला है, भैया आज हम दुनिया का ठोकर खैली, तू दुनिया का ठोकर खैला, लेकिन एगो समय ऐसा आई कि तुहके दुनिया पूजी, तुहके दुनिया याद करी, तुहके दुनिया बोलाई, दुनिया आवाहन करी। कौना नाव से? काशीदास बाबा के नाम से। यह कह करके कमला वो अगिया में जल करके राख हो गई। बैठ करके काशी यादव रोवे लगला, हाय रे पापी भाई, हमरे जैसन भाई के जियल धिक्कार बा, हमरे जैसन भाई के मर जाए के चाही। रखिया ठंडा भइल, बहिनिया का अंतिम क्रिया कैला, हाँ गिन करके 13 दिन का 13वीं कैल जाले हमरे आपके धर्म में। वही जंगलवा में कड़री बटोर करके गाय का गैया का दूही करके चाउर लिया, खीर बनौला, भौरी लगौलन, बैठल हुआ खाए खाती कवर उठा करके बहनिया के अर्पित कल चाहत हुन, झरझर झरझर रोवे लगलन। आज हमरे पास खाए का भोजन बात, बगलिया में बैठ के खाए वाली हमार बहिन नहीं खे, कोई खाए वाला नहीं खे। तौले भगवान कन्हैया एगो बूढ़ मनई का रूप बना के वही जंगलवा में जात हुन। भूख लगल बा, जोर के इशारा कैलन, भोजन मिली। काशी यादव हंसे लगल, कहलन बाबा चली चल के बैठली। बाबा हम तो रोत रही, हमार कोई ये दुनिया में ना हो। गैला बगलिया में भगवान कन्हैया वृद्ध मनई का रूप बना करके खूब भोजन कैला हो। काशी यादव भी भोजन कैलन, जाइल चाहत हो भगवान कन्हैया। घूम करके काशी यादव से कहलन कुछ मांगिला। काशी यादव रोवे लगला, का मांगी? माई बाबू बचपन में मर गईलन, एगो बही रहल, देखते देखते आग में जल गई। हे अधम शरीर से प्राण निकल जाए, ये बस हमें दे दा। कन्हैया जी हंसे लगला, कहला पागल हुआ, पगलाइल हुआ, कुछ और वरदान लेला। कहलन ना, हमें कोनो वरदान ना चाहिए। भगवान कन्हैया कहला, सुना भोजनवा जवन हमें करौला, आजीवन हम भोजन करब। कैसे? भगवान कन्हैया कहलन के सुना, अरे गैया के दूध पानी में जुटाई होली हले, भौरी लगा के दाता श्याम के बोलाई होली हले।
का चलन चली। यदुवंश परिवार में, यादव परिवार में सबसे बड़का पूजा मान करके लोग पूजा करिहन। खीर भौरी बना करके गांव जवार के खियहन। तुहार लोग पूजा करिहन, तोहरे नाम से तमाम बांस गड़ई हो, केरा गड़ई हो, तोहरे नमवे से ही पूजा शुरू हुई। लेकिन आगे का जब जरूरी पड़ी तो यज्ञा खातिर तोहरे बहनिया कमला के लोग याद करिहन। काशी यादव कहलन कैसे बतावत हो। वंशी के कहानियां हो, भगवान कन्हैया बतौला काशी यादव के बनिए बन सपति तू हरी कमला बहिनिया हो। संपन्न होला। आगे मगर यहाँ पंथी महाराज जी बिल्कुल माचिस ना रही, कोनो प्रकार का केमिकल ना रही, लेकर के गोईठवा 5 बेर दौड़ी हम आ वही पर सती माई के याद करी, धुआं उठे लगी। लोग कहे लगे पंथी जी आगे भारत हो चले के। पूजा एकदम चरम सीमा पर रही। जब ओकर समापन होखे के रही ओ घड़ी बनसप्ती माई के अपने कपार पर पंथी महाराज चढ़ावे लगे। गांव क्षेत्र जवार का लोग पूछेला जे बुढ़ऊ दादा बा महाराज आगे का बात तनी बताई। तो बनसप्ती माई द्वारा पंथी महाराज के यहाँ से गुजरे उजर बा, कितना घर में आई कितना बहरवे रह जाई। अच्छा समय ठीक हो, समय बोलेला सब बोलेला। पंथी महाराज के यहाँ सब ये मेरी घरवे में आई, ये मेरी कहाँ कोई के जियाने भइल। गाय के रोग कम होई, इंसान के फोड़ा फुंसी होई, लेकिन ढोला ना पड़ी।